Hello, hello, hello. हमर घर के हा सुत के उठे हे, त अतका बेर के गे हे, अतका बेर के आए हे बहिनी हो, अब ये में हा बड़ा था, तो हम का डोकरी अइसे कि कथे मोला। एक घर हमर लइका दाई, ओतका सुंदर लइका। उहाँ ले गा, उहाँ ले गा। मांग दे। अब काला बताबे गा, घर के हालत काला बताओं। खेत कनी जाथों, हरुना धान ल बोहूं। अभी लग गे हंव पानी ल फोड़े बर। अभी ल फोड़हूं मोर दाई दीदी हो। 10-15 महीना में। अउ हमर घर के बाई ते देख ले, एक कनक अगर नी देखे ना, तन चरचर चरचर करथे। अब चल ले लो घर में। का साहब, मैं तोला पूछथंव, बिहनिया कन के गे हस, कन बता जा रते। अउ मैं देखत हंव, कइसे नइ आते, कइसे नइ आते, अइसे कहिके। अब वो जमनक माँ। हाँ, का होगे जमनक? इही ला आवाज कम करके गोठियाबे ते आड़ा पड़ोस के मन नइ सुनतिस। हैं? अउ आत हो तन चरचर, चरचर, चरचर मशीन बरोबर चलत हे। भास्ता लगा दे रहे, सब जुड़ा दे, जुड़ा दिखा के बरोबर गंदा बरसात हो दे हा। मैं तो आधा ना, ये बाई के नाम से आधा परेशान हो गई हूँ। मैं आधा एकर नाम से परेशान हूँ। हैं? खेत ला देखथों, ओती अलग हे, बेटी ल देखथों, काला बताओं मैं। अब एला देखो, चरचर, चरचर, हार्वेस्टर बरोबर चल। तोर मुंह नइ चले, तोर मुंह नइ चले का हो? चरचर, चरचर चलत करत हस। ए जमनक माँ। का होगे जमनक बाबू? सुन ना या। का हे? कभू प्यार से गोठिया लेते या। ये दे तोरे गोठिया तो या जमनक बाबू। ए, त अभी कइसे बोले लागिस? आई सुधर का? का बा? आई। आई सुनत हस या। हाँ। हमर लइका उहाँ लेगथन, उहाँ लेगथन या। हाँ। बने होबे नइ करे या। जतका गहना जेवर पहिने रहे हो या, जमनक बाबू। हाँ। सबो बेचा गे या। ओ, जमनक माँ। हाँ, का होगे जमनक बाबू? आज हे बने सुग्घर लगा गोठियाए। मोला चिंता नइ होही वो। हाँ। हाड़ा का सीधा एक झन हमर लइका दे पा हन। हैं? सुनत हे? हाँ। लगा रहे हैं तो वो लइका पा हन वो जमनक बाबू। ओ सही बात वो जमनक माँ। हाड़ी का सीधा एक झन हमर बेटी का। त सुन वो। का ए? कुछु लाए हस, खाना वाना बनाए हस? हाँ, बनाए हंव यार। का सब्जी बनाए हस? का सब्जी बनाए हंव? भिंडी ला रांधे हंव यार। बने करे वो। त ये बता, का ए? हमर जमना कहाँ दिखत हे? नइ दिखत हे? जमना हाँ नइ दिखत हे, गली गली छान मार डरे, फेर कहाँ गे हे कोन जानी? अइसे कर जमनक माँ। हाँ। सुनत हस जमनक माँ? हाँ, का होगे? अइसे कर। हाँ। मैं कनक बाहर तरी हो। हाँ। बाँचे हे खेत ला। हाँ। ओला मैं कनक देख के आत हंव। हाँ। ते जब तक हो सकथे, लइका खाना खात नइ खाए, तेला पहिली बता। नइ खाए। कस वो, मैं दिन भर बर एक कनक 2 घंटा बर खेत तरी चल देथंव। हाँ। तब जब लइका ला खाना खेले बर भेज देते वो। चलो। जमना के बाबू, ए गली, ओ गली, दिन खोज के आ गेंव जमुना के बाबू। हाँ। नोनी दिखबेच नहीं करिस जमुना के बाबू, मैं खाना बना के रख डरे हंव। सुन वो। हाँ। मैं खाहूँ त मोरे पेट भरही। अउ मोर हाड़ा कस एक झन मोर सीता, मोर बेटी एक झन। लइका हे, आही तब दूनों झन खाबो। खाबो, नहीं तब नहीं खवाबो, वो तब हमन खाबो। तब मैं का कहत हंव, हाँ। मैं टेपरी जब तक देख के आ जात हंव, हाँ। ते हा जमुना ला हाँक पार ले। चल। धर ले रापा अउ कुदारी गा किसान, धर ले रापा अउ कुदारी गा किसान, आज डिपरा ला, आज डिपरा ला, जमुना हवस बेटी, ये जमुना। मौसी, हमर नोनी देखेस वो जमुना ला? ते देखेस बाबू? अई हवस का वो दीदी सरस्वती? आई, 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 आई। तोरेच करा रहे हूँ बहिनी, तोरेच करा रहे हूँ यहाँ। आई, ले भाई, बहिनी, मैं चाय बनात हंव, तोर बर एक करा। चाह पानी पियो रे, तुहरो घर के मसीठा पचरा बनाथा ते हाँ। आई। तब हमन पियत पियत बुढ़ात हन, दई ते सीधा पचरा कथस या। अब्बड़ दिन हो गे, ते न तरिया म आथस, न बोरिंग म आथस, का तोरा दुख परे हे कहिके मैं आ हूँ या। मोला कथस बहिनी, भैंसा सिंग ला भैंसा ल गरू हे बहिनी। ए, का हो गया? हमर घर नोनी हा, उहाँ ले कथन, उहाँ ले कथन, फेर बनेच नहीं होत बहिनी। का हो गया नोनी ला? अई, चकली असन हो गे या। पगली हो गई या? त या। ये तई, इसने हमरो देवर के ओकर बेटा ल हो गे रिहिस रे। हमर बस्तर में बैगा हे नहीं, तरिया पार में रे। ओकरे कर लेगे तहन ठीक हो गे। मैं बता थों रे। ऐसे हुआ। ये तो बने गोठियाया। अउ काला गोठियाव दई? तू बने बने बता बहिनी। बने बतात हूँ, ई बैगा कर लेगहू, तहन बने बने हो जही तोरो बेटी ह। आई, त? बने कहत हस वो, आन दे, जमुना के बाबू ला बताहूँ मैं हा। आही, ओ तुरंत बताबे, ओ तुरंत लेगबे तोर बेटी, तहन ठीक के हो जही तहन। कबे बने बतइसे, बने बतइसे, कबे मोला यार। ठीक के हो दई। हमें नहीं, बहिनी, बैगा का का लेथे, बैगा मन के ला जानथस का यार? हाँ। हाँ, तू मन निपट लो दई, मैं नहीं जानत। ले बहिनी, ले। नहीं जानत। बहिनी, बैठ जा, बैठ। एक तरफ तो गोठिया ले या। आई प्रश्न गोठिया लागी है। वाह, भौजी, आई, देवर बाबू। नमस्ते। ए, दई, हाँ। ओहो। हाँ, बैठ, बैठ। हाँ, ना, यहाँ बैठ, अब्बड़ दिन यहाँ सब। ओतका बेले कुर्सी नहीं निकली, सभी पर कुर्सी निकला थी। हमारे देवर बाबू कब्बर। एक कैसे भौजी का मया नहीं करी है? आया। ए भौजी, सब बढ़िया या? बने बने, ताय बाबू। ऐसे? त भैया ला भट्ठी में देखे रहो या? सागर ला। अपन घर के पार ला बांधे थे, मैं हम ये करे ला हो तो मोरे घर के पार ला बांध। मैं अपने तुहा का दुख सुख ला बांटे ला हो, तो ते मोरे ऊपर ये फोड़ सकते आई। अब इस कर में तो कैसे दिन पियल के है। ऐसे? हाँ। त बैठ ना या। नहीं बैठो। अरे, का अब्बड़ दिन हो गे, तरिया में नहीं आता, अपने कैसे बोरिंग में नहीं आता, दुख सुख ला बांटे बरा। अब तोला काला बताओं भौजी। अरे बैठ ना घुरघुरी। सुनत हस भौजी, अब मैं का दुख ला घर के बात आव या। डौकी का अलग सुनथों, लइका ल देखथों, रोहों कोहों। मैं एके झन सियान, एके झन का कर डरहूं भौजी? हाँ बाबू, बने कहा सत्कर ले कथे, कहीं जनम में पाप ला करे हो बते, बस। हाँ, त भौजी ते मोला ताना दे बर आते। ए, तो बाबू, मैं बने बतात हूँ। हैं? बस्तर में, वो बस्तर के बैगा गा। हाँ। तरिया पार में आहे कथे, मार फूकथे, झारथे, तहन ठीक हो जाथे कथे गा। तोर बेटी ला ओकरे कर ले, तोर बेटी बने हो जाही। ऐसे? हाँ। ए भौजी, इहीच कर 2 मिनट रुक, 2 मिनट रुक ना। हाँ। या, जमुना के माँ। अब सब जगह देखा डरेन या। आओ या। है नी? हाँ। त एक घाव इसे करतेन का या? काय नाम लिखिया? बस्तर के भंग भंगहा बइगा कथे या। ये कैसे बड़ा विचित्र नाम हे, भंग भंगहा। भंग, भंग, हाँ। भंग, मंग, हाँ। भंग, भंग, हाँ। अब जबानी चिपका त कइसे कर? त जाबो? हाँ। त रा भौजी ला पूछ लेना। ए आत्मा भैया, ए आत्मा भैया। अरे काय गा? हमर घर तोर छोकरी देखे हस गा? ओ बहू ला? हाँ? अरे वो हे ना, वो सियनहा कटार गिस, ओकर लइका के तबीयत खराब हे कथे काका। सुनत हस भाई? हाँ। अरे ओकर मारे में रात दिन हलचकार हो गा। कइसे जी? अरे घर में सबो कपार दुवार मनमाने खुल्ला छोड़ दे हे। अरे। अउ मैं खोजत, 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 खोजत हलाकान हो गेंव भैया। वो छोकरी बड़ा विचित्र जी, अरे काकरो घर बइठे के दरवाजा रे लगा देतिस रे भाई। अरे अब कहाँचो जातिस? हाँ। अरे वो तो मंथरा को पारे गा। मैं भी डर जावत देखे भाई, देख पता कर। अरे काकरो घर जाही, आगी लगाए बर जाही। अइसे का? हाँ। अब हमन का जानबो भैया ओला? ओ लगथे हमर घर, वो हमर हंगरू भाई घर डाहर चल देथे लगथे। अइसे का? हाँ। देख रे भैया पता कर। मैं खोजत खोजत जाहूँ ओती। हाँ। हे नहीं? हाँ। अब रइया मोला ताना मार का रे, अब रइया मोला ताना मार का। अब रइया मोला ताना मार का रे, अब रइया मोला ताना मार का। अब रइया मोला ताना मार का रे, अब रइया मोला ताना मार का। अब रइया मोला ताना मार का रे, अब रइया मोला ताना मार का। काबर गा? तोरे बिना सुन्ना हे अमरैया, कोयलिया मोला ताना मार। ए, तोरे बिना सुन्ना हे अमरैया, कोयलिया मोला ताना मार। तोरे बिना सुन्ना हे अमरैया, कोयलिया मोला ताना मोला तो लागथे, ए टुरा हगरू घर डहर होगे तइसे लागथे। देख ले गा, हमन दूनों भाई हरन। अब ए टुरा ला देख ले, कब के बुढ़वा कस मर गे टुरा, चिंता म रात दिन के चिंता गा। मैं देखथों मोर भाई के चिंता ला, मोर भगवान कसम मोर आत्मा फटे असन लगथे गा। वाह रे हगरू, वाह रे। मैं तो तोर चरित्र ला देखथों ते मोला तो हलाकान लागथे मोर भाई। अरे हगरू, हवस रे? अरे बोल बे। अरे कते भाई हे तेला चिन्हारी रे, कोन अस बे लगा हे? अरे ए हगरू। ते हरस रे बबलू। वाह रे। अरे मैं तोर बड़े भाई विमल हरों रे। कस रे हगरू। हाँ। ते दिन के दिन कइसे सुखात जात हस रे? चल बे, कुछ भी बोलथस। साले हम हमारे काम में रहते तो हम जानबो। अरे बाबू, भैंसा सींग ला भैंसा गरू रही तोला रही रे। बता ए टुरा लगा। मेला रात दिन भैया भैंसा चरवाहा लगा दे कर ही ठिकाना हरे। अरे का कन पढ़े रहितिस, कते बड़े कते छोटे ओकर लिहाज करतिस। मैं एकर घर में बने सुंदर एकर सुख दुख ला बांटे बर आहूं भैया। अब एला देख ले तो कोन अस रे, कोन अस रे बबलू, कोन अस रे डबलू, कस रे हगरू। हाँ? अपन बड़े भाई सन अइसन बात नइ करे मोर भाई। अच्छा, त मैं तोला 15 मिनट पहिली ओती देखे रहूं। कथी रे? भट्ठी तनी। वाह रे बबलू, हगरू, मैं भट्ठी डहर नइ गे रहेंव मोर भाई। हाँ। तोला धोखा हो गे रे। मैं तोर भौजी ला खोजत, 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 खोजत हलाकान हो गेंव भाई। अइसे, मैं उसने समझेंव, मैं का जानत भाई। अब उती रात देखेंव तेकर सेती बोल परेंव यार। सुनत हस रे हगरू। हाँ। तोर भौजी तोर घर आए रे? आए रे भाई। त कहाँ हे गा? भाई, वो देखा बे रे भाई। कस रे नंदिया बइला। ते यहाँ का, यहाँ बकबी, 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 काय बकत हस रे? तोला तोर भाई चिंता हे, हमर हमर देरानी के चिंता हे। ओकर दुख सुख ला बांटे बर नइ आबो। मट, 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 पाछू, पाछू आ गे ले, देखा तो। मैं मट, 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 मट तोर पीछू, पीछू आ गे, जाने माने में तोर बर मार दे। चार घलौ जनात हे, बने कहि के बाठुआ का तरके हा। कस वो परमिला, मैं तोला पूछथंव वो। अरे मैं दुख सुख के जोड़ी हवन, हमर मन के लोग लइका नइ हे त नइ हे। मोर भाई हगरू के अलवा जलवा लोग लइका हवे। का काकरो घर ते भुर्री के बारे बर जा रथस वो? बारे में नइ हो, एकर बेटी के बारे में सुने हों, ते बिचारी बताए बर हों। वो दे एकर बस्तर के एक झन बैगा हे, जात रबे, तो बेटी लेके जाबे कहिके। तोला तो झार के डौका मन करो। अरे परमिला, ये हा बस्तर के बैगा हे कि बताए बर हे? तीन ठन बोकरा ल दे डारे हों, तीन ठन बरई ल दे डारे हों, एक झन लोग के लइका के। करम के दोष रथे मोर ऊपर मत उठाई, दुनिया जानत हे काकर में कमी हे तेला बठवा। ते तो मोर चार झन में तोर बर फभीतच करत हस। अब वो जमुना के माँ। भाई का होगे? ये मन हमरे घर झगड़ा होथे या? आधा ते पेरा फिर। मैं का पेरा? चाय बनात हों, हाँ दीदी, बइठ कहात हस। ये चाय नइ पिलाते ते मन दूनों झन झगड़ा नइ होते। क्या आथे, बइठ के देखत हे, मुठ पीढ़ा देथे, अउ चाय पानी बना के बहिनी दिक्कत हे। नहीं तो हमर घर देवारी आहे। नहीं, देवारी आहे तो बनाए, हैं? बना के नहीं बनाए। का कहा? अरे, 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 अरे। अउ लौली में बांधे फुंदरवा रे। अरे, हम तो जानता हूँ, चलो, माई के माता। हुम देवा, हुम देवा, देवता नरियर लाओ रे। नरियर लाओ। अरे, वो देवता कहाँ है? नरियर लेगो रे। का? अरे। ए देवता, का देवता, देवता? का देवता जी? मैं? हो। काल भैरव। काल भैरव? हाँ। काल भैरव का लेथे बाबू? अरे। हाँ। काल आवत हे, दे दे। अरे हुम देवान हो। अरे हुम देवान ना। का देवता मन काल भैरव? ए परेती ला मोर कर मत ला। ए परेती ला मोर कर मत ला। कथे बाबू? ते भूत तेरा। मोर देवता कुरिया मत जाते। हाँ? ते उठाबे कि बे? ए टूरा देवता चढ़ गे, तोला कुरिया म झन नइ कहात हे वो। ए भौजी। काय बाबू? सुन ले या, मैं देवारी चढ़थों नी। हाँ? हाँ, साले मोर काछन आ जाथे। काछन आथे नहीं त कोन ला मारो, कोन ला पीटो हो जाथे। मैं ह जमुना दाई होई कि मैं तोला मार परे भौजी। अरे हगरू वारे, छोकरी ल मारे बर तोर जत गतर ह नइ चलत हे। ओला लगा दे मार साय, साय, साय। अरे बबलू, तोला मार के गतर नइ चले कथस भाई। ओला केतेच कला देख के मारो भाई। आधा ते आए से 1.5 फुट यार भाई। ओला केतेच कला देख के मारो मैं। अउ मारी दूहूं, तो पठा हो गई। मैं तो मर के पेट पीरा में। वाह। तुही करे लागी त। एला त्याव का है? सुनो थन भाई, हमन अइसने झगड़ा लड़ाई करब त नइ बने रे। हाँ। सुनो थन मोर भाई, ये तोर भौजी उहीच पीरा मा हे, महूं उहीच पीरा मा हों। हाँ। हमू मन दूनों झन झगड़ा होत हन। तो ही साफ साफ सुनाते भाई, अइसे अइसे बात हे हगरू कहिके, त सुनते तुम तो साले दूनों झन झगड़ा होत। अरे हगरू, हमन दूनों झन झगड़ा नइ होन मोर भाई, हमन सुंदर सुंदर के बात गोठियात रहे रे। अउ तैं एक जाने माने देवारी हे, तइसे मन माने देवारी पीटे था। शोभा नइ दे रे। हमर बेटी कहाँ हे रे? हैं? हमर बेटी कहाँ हे रे? जमुना ल कथस भाई? हाँ? ये तो ये लाइन में आना बे, कुछ भी बोलथस। वाह रे, हमर राउत गहरा कइसने बुता हे। ये भाई ल पढ़ा डारते हो, ते बुता नइ होतिस। अबे दुनिया जानत बे, राउत जात भूत जात। अरे भाई, तोला कहीं बात समझाहूं तभो दुख हे रे। हमर बहिनी, हमर बेटी जमुना ल बुला के ला रे। अइसे? हाँ। ए, का हो गे? ए जमना के माँ। का हो गे जमना के बाबू? अब जतना काछन चघेन ते चघ गेन। हाँ। ये बता, मोर बेटी सुबह के निकले हे, ओ खाना खाए नहीं हे। खाना खाए नहीं हे, मैं बला के लात हूँ। ओला बुला के ला। ऐ जमना बेटी, ये जमना, ये जमना। ए बेटी जमना, चल बेटी घर डहर। अरे बबलू। का हो गे हगरू? सुन ना रे, ये साले बिन मौसम के पानी कहाँ के रे? भाई गिरा हगरू, आज हमर लइका दारू पिए हे का रे? चल बे, कुछ भी बोलथस। बातो, बातो। ए बेटी, मैं हरों रे गंगा, मैं हरों बेटी गंगा हूँ रे। कोन आ, नंगा? नहीं बेटी। बाबू, ओ बाबू। हाँ? ए दे। जय कर दे बेटी, जय कर दे। मामी कहाथे, तो एकर ममा के डौकी हे। अरे तो ममा के डौकी ही हे। ए जमना, ले बेटी। मैं तोर बाबू बेटी। नहीं बेटी, मैं तोर बाबू हों। ए जमना, मैं तोर बड़े बाबू हों। प्यार हे रे भाई हगरू, प्यार हे रे, प्यार। वाह रे भाई हगरू, मैं तोला समझा समझा अतका समझा डरेंव रे। अरे अड़हा के अड़हा नइ रहय। हैं? ते का तोर भौजी ल घलाक साले कथस, तोर भैया ल घलाक साले कथस। चल बे, कुछ भी बोलथस। मैं भौजी ल कइसे बोल दूं बे कुछ भी? देख रे हगरू, ए जमुना के माँ, ए देख ना वो कइसे कइसे करथे। रे हगरू। वो पानी पीते होई बे, पानी पीते होई। आधा नहीं, ते पेरथस मोला। अरे हगरू। अब वो सुनो तो, सुनो, सुनो, सुनो। एको कन सुने सीखो वो। ये टूरा किहिसे बिन बारिश के पानी ए। मोला लगथे टूरा सही म झर्रा डरिस। चल बे, कुछ भी बोलथस। मैं तोर बाप हूँ बेटी, तोर बाप हूँ कथूँ वो। नहीं। मौसी, मौसी हो, तोर महतारी है बेटी, महतारी। महतारी है, महतारी। अउ बस चलतिस रे हगरू, तू चल कोई लगा। का के, का के? रा, रा, एक घाव बोल। अरे मोर बस चलतिस, तू चार कोड़ा लगाते वेला। ले मैं ढीला छोड़ दूं, जा बेटा। ऐसे? अरे कहाँ मारही? अरे ते पे जाता, तुही मारूं मैं। दे भाई। ये ले, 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 मारूं का, तेका मारन दे, देखत हूँ। दू चार कोड़ा लगाबे, सुधर जाथे कइसे? अरे बाबू, रहन दे रे, तोर बोरहर रे। अरे हम देखत हन पिक्चर। हव, हव। कइसे लागिस रे बबलू? ये जमुना दू चार कोड़ा रहू सुधर जाही कहिके। ये पूरा घर भर बिदबिदावत हे वो। अरे बाबू, का हो गे रे हगरू? ते पाँचेच मिनट में हक खा गेस रे। भई गे भाई। हम यहाँ छोटे ला अतका बड़ कर डरेन, त हमन कइसे पाले होबो रे? तेला हम जानबो, हमर आत्मा जानही, हमर अंतस जानही। ते का जानबे बे? सही बात बोलेस रे हगरू, सही बात बोलेस रे। पाँचेच मिनट में हक खा गेस। आज हमरो लोग लइका रतिस कि हमू मन सोचत हन रे हगरू। हाँ। हमर नइ हे, नइ हे। हमर छोटे भाई कलवा जलवा हवे। हाँ। धीरे धीरे सुधर जाही कि सोचत हन रे भाई। अब का करों भाई, सब चीज ला कर डरे भाई। भगवान के दया से सब कुछ हे भाई, धन हे, दौलत हे भाई। जिहाँ किहिस तिहाँ लेगतेच हूँ भाई। अब भौजी कथे, बंगबंगहा बइगा आए हे कहिके। पहुँचो एक घाव देख लेथों कथों भाई। अइसे? हाँ। अच्छा सोचेस भाई। हाँ। हमर लइका धीरे धीरे सुधर जाही। हाँ भाई। हमर डीह में दिया बरइया हो जाही रे। हाँ भाई। आज तो हम सोचथन, आज हमर अइसने लइका ह, अइसने च रही। हाँ भाई। हमर डीह में दिया बरइया नइ रही रे हगरू। ओकरे सेती कहत भाई बबलू, एक घाव बंगबंगहा बइगा का लेग देथों कथों भाई। हाँ, सही सोचे हस रे। ते पता करत करत जा मोर भाई, ओ कते कर बंगबंगहा बइगा हे कथस रे। हाँ। ओकर कर ते जात रह, काबर ओ बंगबंगहा बइगा के तो हमू मन गे रहे। हाँ। लेकिन ते कते बंगबंगहा बइगा के बात करथस। तोर भौजी कर दे बर 10 साल होगे देखात देखात। ले ना रे भाई, ओकरो कर देख लेथों कथों गा। अइसे? हाँ। समझा रे हगरू, समझा रे, समझा रे। कइसे करथस बेटी? बड़े बाई। बड़े दाई वो। चाय पीहू? नहीं पिया रे भाई। हम तो इहाँ चाय, हम पानी नहीं पिए रे। अउ पानी नहीं पिए हन, तहू सिराय के पारी आ गे हे। खाना बनवा लेथों। नहीं भाई, नहीं बना रे, हमन घर जात हन रे, तोर भौजी सन में। पानी। मामी पुतरी दूध पीते। कस रे हगरू? हाँ। हमन जात हन भाई घर डहन तोर भौजी सन में। हाँ। हव। 10 साल इलाज करा ली तब होला लोग लइका के शौक अभी तक हवे। कस परमिला, नहीं जाबो त हमर एक झन तो लइका हवे का, ओकर सहारा म नहीं रह सकबो। अइसे? ले ठीक हे, तोर सन में यहू जाहूं कथे रे हगरू। हाँ। मोर अभी काम हे अर्जेंट, 2 दिन 4 दिन रुक जाहूं, त भले चल देहूं भाई, मैं अभी नहीं जा सकंव। वाह रे, वाह रे, जतका दोष लगात हस तोर आदमी के ऊपर लगात हस रे। अरे मैं नहीं, मोर सेती नहीं होवत हे। अरे दू चार झन तोर मइके डहर ले नहीं ढूंढा रहते। मैं घर डहर जात हंव भाई, मैं तुंहर झंझट में नहीं पड़ंव। नहीं, चाय पी ले कथों। अच्छा। अउ आत रहिबे कथों गा। हाँ, हाँ। का फरमाइश बाबू, तोरो फरमाइश सुना दे जी उधर जाके। बता दे जा उधर भाई। कोनो का हो? वाह, वाह, काय भतीजा? सुनत हस भैया? हाँ। तोर बेटी के तबीयत खराब हे कि सुने हों गा? अब काला कबे भाई, हम तो लइका के नाम से आधा हालत खराब हो गे हे। ए दे भैया, भौजी आ रहिस हे, ओला मार पीट के ओला निकाल दिस। सुने हंव, कमरौद गांव में बने असन बैगा हे कहिके, ओकरे कर लेग जाबे, नाम हे लक्ष्मण। अइसे? अउ वो ह ना लक्ष्मण के नाम से नहीं जाने। हाँ। बंग बंगहा बैगा के नाम से ज्यादा प्रसिद्ध हे। अइसे? उहीच बात, भतीजा, उहीच बात ला। ए भौजी आ रहिस ना, उहीच बात ला बताइस वो। बस्तर ए, त मैं अइसे करथों भाई, मैं चल देथों, अउ बस्तर त नहीं खरे अइसे कहात रहिस ओला। आओ, बस्तर ले सीधा ट्रांसफर होके एहे म आहे कमरौद में। अइसे? ले चल ठीक हे कका, अब तहू कहि डरे। ए, जमना के माँ। का होगे? ये तो भतीजा तक आहे। हाँ। उही बैगा के बारे में बतात हे। हे नहीं? ले, ले को भतीजा। ले ठीक हे, कका जात। हाँ। कोन हे? कोन हे गो घर में? कोन हे? का हो गे रे? काका? हाँ। पाँव परत हों गा। खुशी रह बेटा, खुशी रह। आ बइठ बाबू, आ बइठ। हाव, हाव। तोर बेटी बने होइस गा? नहीं होइस यार। मोर आधा पूछे में मोर बेटी आधा भी ठीक नहीं होत हे। आधा पूछे में ठीक नहीं होत कथों त। ले, तहू का बताबे त बताई डर बेटा। हाँ, ले बता। ओ बस्तर डहान एक झन बैगा रथे, हमर घर बड़े बाबू ओकर लइका ल लेगे रहिस हे। हाँ। त उनके लेके जाओ कि कहा, हाँ, बने होगे। अई, कतिका कन लागिस या? वो हा ज्यादा नहीं लागे, वो बैगा हा बताथे ना, तेकर हिसाब से तुमन ला करना रही। अइसे? हाँ। अइसे तइसे तीन चार झन होगे बतात। हाँ। जाबो कि कहात हन। ले बने कहात हस भतीजा। ले आ जात रहे। हाँ। हमन लइका ल जब तक खाना वाना खवा देथन, तहन ला लेगबो। जल्दी से जल्दी लेग जाओ तो लइका ला। हाँ। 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 ए, जमना। जमना बेटी, भात खाबे बेटी, बैठ। बैठ। अइसे पार्किंग। ए, जमना के माँ। बने बइठ ना बेटी, बने बइठ। वाह। काबर अइसे करत होबे त कमे हा। ले तो भइया भौजी ह एके चनक बर आ रिस होही। अउ मैं ह देख ले 19 साल में झेलत आत हूँ मैं जान। आंटी मोर के बइठ बेटी कथों। ले कइसनो ह बइठे हस कम से कम। कइसे खवाहूँ यार, बोल, बोल, का कर? ले ना बेटी, मोर रानी बेटी। ना बेटी, हाँ, अइसे हाँ। मोर का बेटी? ले खा बेटी। देखे बेटी, अन्न ला नहीं फेंके वो। लक्ष्मी होथे बेटी, लक्ष्मी। नया खाना या। जमना, उंघासी लागत बेटी? उंघासी लागत हे? देखा। ए! ए जमना। वइसे नइ खाय बेटी, एक हाथ में से सुंदर खाथे बेटी। ये हाथ ले खा। मैं खवात हूँ तोला, कइसे खवात हूँ, बतात हूँ तोला। ले ये खवा देख। दे ओकर बाबू। हाँ। ये बेटी, ये दे। आ! बेटी, तोर बाबू खात ला चाब दे बेटी। उसने नहीं करे बेटी, भात ला खाबे त तोर पेट ह भरही बेटी। मान जा मुसुआ, मान जा। मान जा बेटी, चल खा बेटी, चल। चल खा बेटी। पानी लाए हस वो? आए? हेर देबे त भन्ना दे। एक तो भैया भौजी ऐसे परेशान हो भागे। बेटी, हेरा। हाँ, एला पी। हाँ, हेरू बेटी, एला पी, पानी पी। पानी पी, पानी पी। ले। चल जाबो। सुन ना। जमनी बाबू। हाँ। पहिली हमन पता लगा का ले लेन वो। उसने तो महूँ कहत रहे वो। अब लइका खाना ल खा डरिस वो। हाँ, हाँ। है नहीं? अब कम से कम एक नींद ल सूतही। मैं कहत रहे हूँ कम से कम हमन देख के आ जाते, देख सुन के आ जाते का तू। हाँ, दोनों झन का लेथे, काय करथे, ते पूछ। उसने तो महूँ कहत रहे वो। अउ लाने काबर देखो बेटी ला? हाँ, बने कहत हस। बने कहत हस नहीं? नहीं बने कहत हस वो। हाँ, अच्छा। ते कले चल, हाँ। उकरे कर जाथन भैया कर। ले जा बेटी, आराम करबे जा। चल, चलथन भैया कर। ददा रे दैया, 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 ददा रे ददा। ले भंग मंगहा बइगा। अरे, मोर असन ये तालाब में कोई आदमी नहीं है। हाँ, जतका करे हों ये अगल बगल गांव में पूरा बने करके रखे हों। हाँ, जतका चकरी पगही रथे, वो मोरे बना ले हे। अउ जे बने रही, ओला अउ बिगाड़ के रख। वइसने बइगा, लेकिन चल, चलना चाहिए। दादा, दादा, बंग बंगहा बइगा गा, मैं जी बंग बंगहा बइगा गा। मार के सोटा भूत भगाए बंग। अरे हक्का दादा, मार डरही, हफरा डरही, रोगहा बेईमान रे। जदरंग जदरंग कूदाथे। ले चलना चाहिए, चल। तोर धुनी ल उही कर रमा जी बंगहा बइगा। ओए। उही कर रमा तोर धुनी ल। हाँ, हाँ। तोर धुनी ल उही कर रमा कथों गा। अइसे? हाँ। हाँ, तरिया अब ग्राहक लगे के बेरा हो गे हे। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, चल, ठीक है। लगा आसन तोर। हाँ, हाँ, हाँ। अउ तोर मंतर जंतर ला चालू करे भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ। काय, कोई सामान लगही? काय चीज बर, काय, काय? आए? त सामान लेके नहीं आ जी बइगा महाराज, सामान लेके नहीं आ जी। हाँ, त? अच्छा। हाँ, त एक कर में चालू करना का? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे अंतर मंतर जादू सारा। पाद बिलैया बुधू पारा। पाद बिलैया बुधू पारा। तोला दूहूँ टूटहा बहरी कुकरी पाखे के चारा। ये है। मोर फूके से मोर गुरु फूके। अच्छा। महादेव पार्वती फूके। फूके। सब हट जाए फू। फू। ग्राहक आही ना बाबा, ग्राहक लगे के बेरा हो गे गा। हव, टेंशन मत ले ना भाई तेहा। हाँ, हाँ, वो पहुंचत ग्राहक मन देखो दे। ओ आवत हे। चल न डोकरी, कइसे एकदम तहूँ धीरे धीरे रेंगथस वो। कदे कर हे यार? नहर पार किस का या? नहर पार तो आ गेन वो। जय बाबा ए लकड़ी डंडा। जय के गुरी गुरी वाला डालो फूटी। एक करा के नहीं आए दे। खोजत, खोजत। हाँ, हाँ। चल, जाबो का? चल ना वो। चला। पाँव परत हँव, बैगा महाराज। खाओ पियो खजवाओ बेटी, खाओ पियो खजवाओ। पाँव परत हँव महाराज। खजवाओ बेटा, खजवाओ रे। तो बड़ा उटपुटांग आशीर्वाद देथे वो जमनक माँ। अब ओकर आशीर्वाद ह हमला पूरी वो पूरी। हाँ, हाँ, हाँ। ओकर मन के उसने रखे। अइसे? काय कथो रे? नहीं बैगा महाराज, वइसे नहीं कहत हँव ना, हमन दूनों प्राणी गोठियात रहेन। अरे बेटा, थोड़ा से कान ह नी सुनाय रे। हैं? थोकन बने बोले करो बेटा, जोर से बोलथो त मोर कान नी सुनाय रे। दिल लगा बोलथे तब सुनाथे। बैगा। हाँ। त इलाज नहीं करवाते बैगा महाराज? हैं? ये कान के इलाज नहीं करवाते? अरे, ये बड़ा कान में एकरा डाल डाले रे। तब ले नी भागत हे। अउ वो कान खुजवाई, खुजवाई, साले काड़ी मन टूटत हे। तब नी माढ़त हे गा? तब नी माढ़त हे। हाँ। त तुमन हम एकरा ल काबर डारते महाराज? ए, हमरे असन बैगा मन बता हे। हाँ। महूँ डार परे। भला हो गया। तहु जमनक माँ, अब एकर गुरु मन बता होही, हाँ, हाँ। तेकर हिसाब से दवाई डाले हे वो। ओ, हमन वइसने चलथन बेटा। अइसे बने कहत हे बैगा महाराज। हाँ। ए, जमनक माँ, बहुत पहुँचे वाले तइसे लागत हे। लागत ले गोठिया। अरे! हाँ। पहुँच, पहुँच कथस रे बाबू। एती पूरा सुन ले। नवागाँव मोरे मोरे देखे सुनाय आदमी हे। अइसे? हाँ जी। हाँ। कोलियारी आधा बस्ती हे। अइसे? पूरा देखा सुना। अब्बड़ पहुँचे महाराज। हाँ, भारी कथों जी। ता, सुने? का? एकर बाल बच्चा नहीं आते, वो 6 महीना में आ जाए। आई। ए जमनक माँ। हाँ, देखत हस वो। भौजी भैया बताइस ना। हाँ, वो जाके बताबो। वो भतीजा मन बताइस हे। हाँ। नहीं, बनेच बैगा करा हन वो। बनेच बैगा करा हन, अइसे लागथे हमर बेटी ठीक हो जाही, तइसे लागत हे। हाँ, ठीक हो जाही। उम्मीद हे। मोर गले आग से बेटा, सबके काम पूरा सिद्ध हो जाथे। अइसे? हाँ। त सुन बैगा महाराज। हाँ। एक ठो काम लेके आ रहे हन तोर कर। कइसे? हमर जमना बेटी हा, हाँ, हाँ। थोड़ा माइंड हा कम हे गा। अइसे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। त उही काम लेके आ रहे हन बैगा महाराज। अइसे? काबर तोर पहुँच ला सुनेन बंग-बंगहा बैगा कहात लागे कहिके। अरे मोर असन बैगा कहात लागे। कमाई धमाई करथे जी तोर बेटी हा। हैं? कमाई धमाई। कमाई धमाई नहीं करे। अइसे? इससे गिंजरत रथे। अइसे? हाँ। अरे की पागल हे का? हाँ। अइसे? ओला देवा लागला। मैं अभी तोला दवा पानी बता देथों। तोर घर में मैं जाहूँ। अइसे? हाँ। त वो काम सिद्ध हो जाही बेटा, ते चुप्पे चाप रह। अइसे? हाँ। त बैगा महाराज। हाँ। त का का लागही कहत रहे हूँ? हैं? का का लागही अइसे कहा? हाँ, मैं लिख के देथों ना बेटा, लिख के दे। हाँ, हाँ, हाँ। अउ बाँचे खुची मोर जगह हे। अइसे? हाँ। हाँ, हाँ, ले, बने कहत हे बैगा महाराज। हाँ। ये दवा नहीं मिलही ते मोर जगह हे। अइसे? हाँ। त मैं कहत रहे हूँ बैगा महाराज, हाँ। कतका लेहू दुहू अइसे कहिके पूछत रहे हूँ। हैं? कतका दुहू अइसे कहिके पूछत रहे हूँ बैगा अइसे? महाराज। हाँ। मैं ठेका ले ले बेटा, ठेका ले लूँ। अइसे? हाँ। त कतका में लेबे बैगा महाराज? मैं 35,000 में लूँ। हाँ, लेकिन तोर बेटी हा मोर ऊपर जिंदाबाद। अइसे? और बने करके रखूँ अउ तैयार करूँ, खड़ा हो। बैगा महाराज, हमन सुनेन तेकर से तोरेच करा हन बैगा महाराज। मने करे, मने करे, बात, बात बताई कोई ना। हाँ बैगा महाराज। सुनत हस बैगा महाराज? हाँ, हाँ। हमन गरीब आदमी आन, त मन 35,000 कथव, एक आध कन कम नहीं करो बैगा महाराज। एको कन कम नहीं होय। मोर बेटी बने हो जाही नहीं। वो हो जाही, वो के बोले नहीं लागे। ए बैगा महाराज, हाँ। ते 35 कथस, हाँ। मैं तोला 40 दूं बैगा महाराज। अइसे? हाँ। हमर बेटी बने हो जा। ठीक हे। हाँ। एक दिन बात ये हे बेटा। हाँ। एमे दवा पानी लाए लगही, बहुत अकन दवा नहीं हे मोर जगह। अइसे? हाँ। त उही कहत रहे बैगा महाराज। हाँ। बता दूं एक कनक। हाँ। अउ जे दवा नहीं मिलही बेटा, वो दवा ते धर के लाबे रे। अइसे? हाँ। मैं लिख के दूहूँ नहीं जी। हाँ, अइसे बोल ना बैगा महाराज। हाँ, चल ठीक हे। मोला जमना के माँ यहाँ एक क्रेक हे तइसे लागथे। ते वो कम अरे! हाँ, ज्यादा बोलथो तेकर से नहीं सुनाय गा। हाँ, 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 बैगा महाराज, हाँ, हाँ। कम बोले करो बेटा, ज्यादा बोलथो रे, त मोला नहीं सुनाय। अइसे। कम बोल के बताए करो। हाँ, ले बैगा ले महाराज। बैगा महाराज बता। हाँ। त तुमन ला दवा बताए लगही। हाँ, बता बैगा महाराज। अइसे? हाँ। हाँ, सुनो तुमन। हाँ, सुनत हन। ध्यान लगा सुनहू। हाँ। हाँ। ए, अरे। हाँ। तोर का नाम हे रे? वाह, मोला कथस बैगा महाराज? गंगा। अइसे? हाँ। गंगा। हाँ। अउ तोर का नाम हे? सरस्वती। अइसे? हाँ। त तुमन नदिया पार हो का हो? नदिया पार हो के नइ हन, हमर दाई ददा मन नाव ल धराए हे तइसन हवे। अइसे? बैगा महाराज। हाँ, हाँ। ले ठीक हे। चलो, कोई होय नाम ल धरे होही, है नहीं? चलो ठीक हे बेटा, मैं जइसे बोलत हों, वो दवा ल गा। हाँ। तुमन ला लुहू। हाँ, बैगा महाराज। ठीक हे? हाँ। अउ 35 के जगह म 40 देबो, कहे हों रे? नहीं महाराज, मैं दूहूँ। हाँ। मैं जबान से नहीं मुकरों बैगा महाराज, मोर बेटी सही कर दे। वो हो जाही, मैं खड़ा कर लूँ। अइसे? हाँ। चल ठीक हे बैगा महाराज। ठीक हे। हाँ। हाँ। चलो सुनो ध्यान लगा हाँ, ले के। सुनत हन। हाँ। बैगा। एक बोरा नरियर लाबे बेटा। हाँ, हाँ। सुने? हाँ। अउ इहाँ के जतना थुहक सियार हे, हाँ। दू चार ठन रखबो रे। हाँ। ये बात पूजा बात। हाँ, हाँ, हाँ। अउ जतना हे तेला पूरा खार में फोरना हे। अइसे? हाँ। एक बोरा? नरियर। हाँ। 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 है नहीं? हाँ। एक बोरा अगरबत्ती। त एक बोरा अगरबत्ती तुमन कइसे करहू? ओला हूमन में डालबो ना। अइसे का? ओला ये नहीं करबो गा। सिंघड़ा, सिंघड़ा। हाँ, हाँ, हाँ। सिंघड़ा बनाबो। हाँ, हाँ, जइसने बताबे तइसने मानबो, बैगा महाराज। हाँ, हाँ। त एक बोरा अगरबत्ती लाए ला के बैगा महाराज? हाँ, लाए ला लागही। त ओला कइसे करहू, इही मैं पूछथों बैगा महाराज। अरे, ओला हवन में ये डालबो नहीं का, सिंघड़ा बनाबो का। हाँ, हाँ। ओमे उही दे सब दाल चाउर कहीं कुछ डालना हे। हाँ, हाँ। अंतिम में। हाँ, हाँ, हाँ। अंतिम में तीन ठन बाज के तेल बोल जाके गरियाबो। अइसे? वहाँ देवता खोली। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब ओकर बाद बेटा, सुनो, अब एक बोरा हूम लाहू, हूम। एला कोन ला भूंजबे बैगा महाराज? एला कोन ला भूंजबे कथे? ओए नी डालबो रे हवन में रे। अइसे? हाँ, हाँ, हाँ। हवन में, हवन में। हाँ, हाँ। बाचे खुचे ले वो आगी में हूम देना हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अउ ओकर बाद एक बोरा हाँ। बंदन। एक बोरा बंदन ला कइसे करहू? हैं? एक बोरा बंदन ला कइसे करहू? एक बोरा बंदन ला कइसे करही? घर भाड़ा आथा मारहू। बकरी, बकरी सब सीजन लागही। ए जमना के माँ, काय? ते चुपचाप रह ले, कहीं जाना नहीं, ते कल मैं तोरे का डर दिया। पचर पचर हाथ दस्ते में के मोला चलन, ये तोरे चलन, चर, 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 चर। दोनों झन, तहूँ गोठियाथस, महूँ गोठियाथंव, बने तो लेकर ले, ती गोठिया में जात। वाह, बन जाही उसने में। खर्चा ज्यादा बइठाथे। नहीं बैगा महाराज, वइसे नहीं कहाथंव मैं। हाँ। हाँ, सस्ता लागत, सस्ता लागत। हाँ, हाँ। अइसे कथे बैगा महाराज, तोर सब झन गोठिया कथे, मोला। अइसे? हाँ, ठीक हे, ले चलो। अरे, अउ 21 ठन हाँ। बेसरम के फूल लाहू। एला कामे खोजहू बैगा महाराज? हैं? एला कामे खोजहू कथे? हमर देवता चढ़ही रे। अच्छा। हाँ, हाँ। ओकर बाद ना, तुमन गा। हाँ। अउ ए 7 किलो हाँ। भूसड़ी। एला कहाँ लाहूँ बैगा महाराज? ले ले, ढोलगा मोरगा म, नरवा मोरगा म, खेत खार ले पकड़ के। हाँ, हाँ। हाँ। मतलब सब हूमन में डालबो तहन बस्ती भर के नीचा में। अइसे? ए जमना के माँ, का होगे? ते मच्छरदानी लगाथस? हाँ। मैं लगाथों। हाँ। अउ वो जमना लगाथे। हाँ। तीनों झन के मच्छरदानी में लेगहूँ नरवा खड़ में। हाँ। अउ खेल दे रबो मछरी बरोबर जाल। हाँ। मच्छर आही। हाँ, हाँ। हाँ, बने कहा था, सो बने कहा। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे नहीं? हाँ, हाँ, हाँ। कहाँ पकड़बो? ओकरे सेती टूरी ज्यादा बिगड़थे। अइसे? हाँ, हाँ। तो लइका हा। हाँ, हाँ। अब वो भूसड़ी चाबाथे। हाँ। एक घर में बैठाथे। हाँ, हाँ। खाना खाथे, चैन नहीं परथे। हाँ, हाँ। रेंगाथे, चैन नहीं परथे। हाँ, हाँ। नाचाथे तो नाचथे। हाँ, हाँ। हाँ, मैं सब ला जानथों। हाँ, मैं कहाथों महाराज, तभे पहुँचा रहे कि कहाँ बैगा महाराज। हाँ, हाँ। हाँ। अउ 1 किलो हाँ। मासी के दूध। अब एला कहाँ लाबो? ए बैगा महाराज। काय? सब कुछ बने बने लागत हे। हाँ। ए माछी के दूध ह मोला बहुत कलंक बरोबर लागत हे। एला कइसे करहूँ कथों गा? एला लाबे रे मासी के दूध ला रे। हाँ। गंगा जल बखरी कोठी कोठा में सब छींचे लागही। हाँ, हाँ। अब बाचे बाचे रही नहीं। हाँ। अउ टूरी पियाबो। बने कहाथस बइगा महाराज। तभे तो ओकर ऊपर मासी जी बइठे। हाँ बइगा महाराज, बने कहाथस। बने कहाथंव। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ 31 ठन। हाँ। धतरा फर। धतरा फर जानथस? हाँ, जान डरेंव बइगा महाराज। हाँ, हाँ। हाँ, हाँ। वो पोंगा सन फूले रथे रे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जन जन काटा काटा। हाँ, हाँ, हाँ। अउ ओला लाबे। ओला कइसे करबे बइगा महाराज? ओला टूरी ल खवाबो। हाँ। अउ नहीं, कहाथस बइगा महाराज, कहूँ करहूँ व्यवस्था ला। लाबो, लाबो, लाबो। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ। हाँ। ओकर बाद हाँ। एक बोरा लींबू लाहू। एक आध बोरा लींबू ल कइसे करहू बइगा महाराज? हैं? एक आध बोरा लींबू ल कइसे करहू? एक बोरा बंदर सन में चुपा के बखरी जा फेर। ओला उही काट के चटकाबो नहीं थी। ले बन जही। नहीं, बन जही बइगा महाराज। देबो, देबो, देबो। ओती खोजबो, ओती खोजबो। हाँस मत भाई। नहीं बइगा। मैं तो कहीं नहीं सुन बइगा महाराज। पाँव पर ले बेटा, पाँव पर ले। मान के पाँव। कइसे करबे बइगा महाराज, हाँसी घलो आ जाथे। सियान मन के हाँस डरथे। हाँ, हाँ। गलती झन मानो बइगा महाराज, गलती झन मानो। अरे, एक ठन हाँ। उल्टा पंख के कुकरी, साईं पंखा रे, साईं पंखा। ए, जमुना के माँ। काय हो? ओ बबलू घर देखे रहे ना एक ठन? हाँ, बबलू घर हावे वो, एक ठन नहीं, दू ठन हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मिल जाबे महाराज। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हो गे। ठीक हे। हाँ। मैं जतका ये दे लिखे हों, हाँ। ओतका ला, हाँ। सामान ला सब लाबे। हाँ, हाँ। हव। सुने? त बइगा महाराज। हाँ। तेला एला कब तक के व्यवस्था करे लागही कहत रहे बइगा महाराज? एला तेहा जल्दी कर बेटा। हाँ। काबर? लड़की जादा बिगड़ गे हे। अइसे? अउ एला तत्काल करहू। हाँ। ओकर हुमन धूपन करे लगही। हाँ। अउ मैं ओला झाड़ पोंछ के का। हाँ, हाँ। वो ठीक करहूँ। अइसे? तब लड़की शांत मिलही ओला। अइसे? बने कहत हव बइगा महाराज। हाँ। बइगा महाराज। हाँ। इहाँ लाइन नइ लगे, तुमन ह जाहू का हमर घर? नहीं, मोला लाइन नइ लगे। हाँ। तो मोला टूरी लाइन नइ लगे। हाँ। हाँ, उही मैं तोर घर में पूछत हूँ। अइसे? हाँ। ले, ठीक हे बइगा महाराज। हाँ, चल ठीक हे। हाँ। खुश रहो। पाँव परत महाराज। खुश रहो। ले। जात हन बइगा। ठीक हे। हाँ। ले जाओ। हाँ। ले, संझकेरहा ला जाबे बइगा महाराज। हैं? संझकेरहा ला जाबे। अरे, तुमन ला बलाय नइ लगे बेटा, मैं अपन होका जाहूँ। तभो ले दिन्नी मत करबे, जल्दी आबे। मैं दिन्नी नइ करों, तो सामान ला जल्दी लाहूँ। हाँ। आओ। मोला ते काली ला दे, मैं आजे चल दूँ। हाँ। हाँ। चल, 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 गंगा के बाबू। बिगड़ी मेरी बना दे माँ। हाँ माँ शेरा वाली। बिगड़ी मेरी बना दे। ऐ शेरा वाली मैया, ऐ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ऐ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ऐ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ऐ दुर्गे दाई मैया, बिगड़ी मेरी बना दे। ऐ शीतला मेरी मैया, भव से पार लगा दे माँ, भव से पार लगा दे। ऐ शेरा वाली, ऐ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ऐ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ऐ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।